कौनो दुल्ही लड़की के नया नया बियाह भल ससुरारी गई पहला रात बिता के जब नैहर आई तो कर सखी सहेली पूछत है पहली रात कैसन बीतल का दुल्हा का कैलन कैसन बीतल अब मान जा अब दूसर बेला राम राम करे के बताओ थे का कहे लड़कियां बताओ अपनी सहेली से अपने सखी सहेली से बताओ पहली रात कैसे बीतल कहे अरे छागल छनक गईल हो गईल पागल छागल छनक गईल हो गईल पागल बताओ तो पहली रात में का भैल अरे छागल छनक गईल हो गईल पागल आ हमरा करन रत बर रह गई जागल हमरा करन रत भर रह गई छागल में संकल रात भर जलैया हो गई जाग गई तब अरे रूपवा के फेरा में उपास गई राजा जी रूपवा के फेरा में उपास गई राजा जी बात मरनी मुकुटी सना की गई राजा जी अपने रूप को वर्णन करत हो और रात के पहले का रहल अरे करिए बसाड़ी हमार करिए बसाड़ी हमर करिए बेलाऊ करिए साड़ी रहल करिए ब्लाउजो रहल और गलिया पताला एगो दिल हो और के चूड़ी हमारी जब खनकल हो अरे चूड़ी हमारी जब खनकल हो राजा का मनवा संकल हो भयल का अरे एक मिनट में डावाडोल भइल राजा जी काम खत्म एक मिनट में डावाडोल भइल राजा जी आस मरनी मुकुटी सना की गईल राजा जी बजा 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 देखा है कुर्सी पे एक लाइन पूर्वी लगल गुरु बड़ा पूर्वी सुन ले वाल लेकिन
लेकिन बड़ी मिजाजी पूर्वी हो, लिखे वाला भी बैठे गुंजरिए कैसे कहा प्यारे यही संग अरे नाधी धीना अरे पयलिया बोले नादी धीना अरे नाती तीना ना पयलिया बोले नादी धीना नादी तीना ना पयलिया बोले तीना ना